राधे राधे, जय श्री कृष्णा। मैं निर्मला पांडे अपने यूट्यूब चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। कैसे हो आप लोग? आज मैं एक नाच गीत गा रही हूँ, बहुत अच्छा लग रहा है। आप लोग सुने और अपना प्यार दुलार जरूर देना। नए भाई बंधुओं सब्सक्राइब भी कर लेना। मचिया ही बैठली सासू हमारी हो, मचिया ही बैठली सासू हमारी, बहू रजिया वो करना, बहू रजिया करना। सासू डॉक्टर के बोलाई द कमर दर्दिया होलाना, सासू डॉक्टर के वो बोलाई द कमर दर्दिया होलाना। के हो दिहलस के हो दिहलस बहुआ कमर में हो दर्दिया, तुम्हें दर्दिया होलाना, तुम्हें दर्दिया होलाना। जेठनी पीसन हो दर्दिया, जेठनी पीसन हो हरदिया, मोरे दर्दिया होलाना, कमर दर्दिया होलाना। के हो दिहलस के हो दिहलस कमर में हो दर्दिया, छोटी के हो दिहलस ना, तोहरे कमर में हो दर्दिया, छोटी के हो दिहलस ना। राउर देवर दिहले जेठनी कमर में हो दर्दिया, हमें दर्दिया होलाना, हमें दर्दिया होलाना। ननदी पीसन हो हरदिया, कमर दर्दिया होलाना, ननदी पीसतून हो हरदिया, कमर दर्दिया होलाना, कमर दर्दिया होलाना, कमर दर्दिया होलाना। ननदी पीसी धना हरदिया, कमर दर्दिया होलाना। के हो दिहलस के हो दिहलस बहू कमर में हो दर्दिया, भौजी के हो दिहलस ना, तोहरे कमर में हो दर्दिया, भौजी के हो दिहलस ना। राउर भैया दिहले ननदी कमर में हो दर्दिया, हमें दर्दिया होलाना, कमर दर्दिया होलाना। ननदी पीसन हो हरदिया, कमर दर्दिया होलाना, कमर दर्दिया होलाना। जय श्री कृष्णा। सभी भक्तों, नाच गीत आप लोग सुने और अपना आशीर्वाद जरूर देना अपनी बड़ी दीदी को।